पुलिस जी नाहिली सबबु राति जा राज़न ताक़तवर बणिजी विया ठुल वेझो सी सेक्शन थाणे जी हदि चूक लाशारी में हिकु हफ़्तो अॻु बेवा पीरसन औरत जे घरां नामालूम चोर गहूं ऐं पाड़ो चोराए फ़रार थी विया बेवा पीरसन औरत जंहिंखे टिनि नियाणियुनि जो औलादु आहे जे घरनि खां लाचार ऐं ॻाल्हाइण ॿोलण जी सघ खां पिणु मारूम मारू आहिनि बेवा पीरसन औरत जे घर जो गुज़र सफ़रु ख़ैरात मां मिलंदड़ मानी ख़ैराती पैसनि ते आहे जंहिंजी किफ़ालत हेठि टे माज़ूर नियाणियूं आहिनि हफ़्तो गुज़रण बावजूदु पुलिस कख भंजी ॿीड़ो न कयो बेवा पीरसन औरत ऐं

ऐं नियाणियुनि जी जेकी अमड़ आहे जेका बेवा पिणु आहे इन्हनि खे इन्हनि जी चोरी थियलु गऊं ऐं वछो वापसि करायो वञे ॿी सूरत में इनशा भरपूर ऐतिजाज जो सॾु ॾिनो वेंदो ऐं सी सेक्शन पुलिस जेका चोरनि जी साथारी बणियलु आहे बेवा अमां सां इंतिहा ई नाजाइदी थियलु आहे हुनजे घरां चोरी वाकियो थियो हे चूक लाशारी तक़रीबन हिकु किलोमीटर ते सी सेक्शन थाणो आहे हिननि मज़लूमनि सां हे मज़लूम बेवा पंहिंजो माज़ूर आहिनि हिननि वालदा बेवा आहे हिननि जो गुज़ारो आहे उहो मानी टिकी ज़कात ख़ैरात ते आहे हिन महिल का बि पुलिस जेको तदारक न कयो आहे असांजे मुतालबो डी आई जी लाड़काना आई जी सिंध एस एस पी जेका बाद खां मज़लूमनि सां जो नोटिस वठी करे मज़लूमनि सां इनसाफ़ कयो एस एस पी जेका जॾहिं चार्ज संभाली ठुल में कचहरी उनमें इहो जेको आहे सो दावा सां उन चयो त जेको एस एच ओ आहे जंहिं हदि जो एस एच ओ हुजे उतां का चोरी थिए थी का फुर थिए थी उनजो ज़िमेवारु एस एच ओ हूंदो हीअ जेको आहे अॼु असां जेको आहे सोशल मीडिया ते ॻाल्हि ॿुधीसीं कुराड़ी अमड़ आहे उन्हनि जूं जेके टे माज़ूर आहिनि उनी गुँ चोरी थी आपसमेत एस एच ओ खामोश बन है अस एस एच ओ सी सेक्शन के गुजारिश था क्यों तो जल्द का जल्द जो चोरी थियल वापस कराए नी पूरा मन एहतिजाज का हक रखूको सो अ चिता था दूँ तो असं जो सो इन जेस तीं बस इंसाफ नो थे अो एतजाज भी रख एतिजाज भी हक़ रखूँ तवफ़ कानूनी सो कारवाई जो भी हक़ रखू